गोरिया कुमार दोईती बोलेनी। बोलेनी बापू। दोईती बोलेनी जना। हाव। दोई जणी रात दोई वडी जान सोगी छ। सोगी महाराज। दोई एक एक हात उंदरे डिले पर नाक लीदी छ। एक दिनी बापू। निंदे माई भरपूर रे। हाव। गोरिया कुमार निंदे मा भरपूर। दोई वडी दिदी सोगी पीर। हा। एक एक हात मेली दी डिले ऊपर। बोल महाराज, बोल। नींद जागी गोरियाना, दिटो उठन हात कूचे लगे, कलागो तम पापी गलती लोकूर कन। हा। दोई हात काट लिदो भगवान। दोई हात काट लिदो भगवान। दोई हात तो कटन चलेगे। काट लिदो महाराज। दोई हात कट जाय पर। हाव। अब वनवास वेगो। वनवास वेगो बापू। तीन जणा घरे माई छ, कमान कुण घाले? हा। हांडी घडेर तो बंद वेगो। बंद वेगो बापू। फेर सारू बापू। हा। रुक्मणी विठलेन केरी छ। केरी महाराज। भगवान। हाव। आपणे भक्तेन कुण पोसे कलागो अब? कुण पोसे बापू? जना काई वे जाव छ बा। हा। भगतेरो भाव आजो चाव छ। जना भगवान घर बेटू आव छ रे। आओ। भगतेरो भाव आजो चाव छ। भगवान घर बेटू आव छ रे। भगतेरो भाव आजो चाव छ रे। भगवान घर बेटू आव छ रे। ओरी यारी देखन शक्ती। संपूर्ण वेगी ओरी भक्ती। बोल भाई बोल। विठ्ठल अन बाई रे जाव छ। घर बेटू देव जाव छ। ए भगती भाव आजो चाव छ रे, बेटू देव जाव छ रे। जना कछ। कसो महाराज? दोई वो भगवाने पर भाव आचो चाव छ जना भगवान घर बेटू। गोरियारो भाव देखतानी। हा। भगवानेन समाय कोनी। आयो कोनी बापू। रुक्मणी केरी छ विठ्ठलेन। हा। हे विठ्ठलनाथ। आओ। असे कठीण भक्त छ कलागो। घणे कठीण भक्त। जीवेन त्याग कर लिदे। हा। परपंच नासोड कर लिदे। वसे जरा खांडी देख कलागो, हात पग कसे कटगे छ। एक बापू। जना गोरिया कुमारेरो शान। वाह भाई वाह। बचायेरे कारण। बोल भाई बोल। विठ्ठल घर बाई रे गो छ। घर बेटू देव आव छ। भगतेरो भाव चाव छ, घर बेटू देव आव छ। वो टाइमेन। हा। गोरिया कुमारेर भावे सारू। हा बापू। विठ्ठल भगवान एक गवारिया बनतानी। हा। सीधा घरेन चलो आरो छ। आरो महाराज। आन कछ। आओ। गोरखनाथ। हा। म तारे घरेन आयो छू कलागो। आयो छू। काई करेन आयो छी बा? हा। म बाई रे जाऊं छू कलागो तार घर। रे जाओ महाराज। मन हांडी मांडी से घडतू आवच कलागो। हा। अन म तोनी पोसू छू, म खाऊं छू म भी। खाओ। गोरिया कर नमन। वाह भाई वाह। भलो लागो छ आज मन। जना लागो देव हांडी घडाव छ। जना भगवान देव आव छ। गोरियारो भाव आजो चाव छ। जना भगवान देव आव छ। सांभळो निकाली मारू तू जाएगा तो। हा। फेर सारू कछ। जो बापू। भगवान। हा। गोरिया कुमार कलागो निष्ठावंतेती हात काट लिदो छ। काट लिदो महाराज। कारण जोगारिया रूप बणतानी। हा। भगवान घरेन आवगो, घरेन। आवगो। ए, भगतेरो भाव आजो चाव छ। भगवान घर आव छ। भगतेरो भाव आजो चाव छ रे, भगवान देव आव छ। वो टाइमे पर या। कसो बापू? भगवान विचार कीदो मनेन। हा। अन वोर घरान बाई वेगो। बाई रेगो महाराज। हांडी घडेर सुरुवात कीदो, हांडी घडेर सुरुवात। अशी हांडी घडा परमेती। वाह भाई बोल। दानवे झरा गाम खेडाती। वाह, वाह, वाह। ओरी हांडी तो सेवा खजाव छ। घर बेटू देव आव छ। भगती मा देव भक्त जाव छ। घर बेटू देव आव छ। हा, हा। वो टाइमे पर या। हा। भगवान मनक्या हांडी घडे चुको बापू। हा। से कमार हांडी घडे लारे आदी हांडी गामे जाय तो फूट जावे। फूट जावे बापू। वजन देखो तो भरभर वाजे। हा। ये आंगळी ती वजन वेचरे से कमार। अन ई कमान कसो महाराज? हांडी हेटेती ऊंचो पाडन 40 फूट ऊंचो वचकाळन हेट फेक। तो हांडी फुटेनी बापू। हांडी फुटेनी। हा। लोक येरी हांडी 1 घंटार माई सारी हांडी भरले जाव, सारी हांडी। एक जाव। से कमार राई करन। आओ। कुण आयो गोरियारे घरेन। बोल भाई बोल। कोना ऊपरेती दाब घाल जाव। घर बेटू देवा। धीरू भावया तो जाव रे, घर बेटू देवा। वो टाइम पर या। हा। विठ्ठलनाथेर बायान दबेटणो कर से जत्रा कमार अतरा येऊन कर लिदे। से विचार किदे बापू। विचार करन कच। हा। येरी हांडी कलागो एक वेळा जर लेगो तो कनाई फुटेनी। हा। आपणी हांडी अर्धाडी में एक वेळा फुट कलागो लोक हांडी खरेदी करच। हा बापू। आणि येरी हांडी सारी मलक भर वे जाय तो हांडी कोई कोनी ल कलागो, आपण भिकारी वे जाया। हा। बस काई करो भा कलागो। येन दबेटणो कलागो काई काई निमत करी चाय, निमत। जना वो कमारेन कच। कसो बापू? माथे पर हांडी पाडन लान वेच। हा। देख भा कलागो, आंगेर बजारेन तू जर आवश। हा। अतो कलागो गदा लाणू कलागो हमार नी गदा। गदा जर नाय तो हांडी वेचोर कॅन्सल, हांडी वेचोरो। कॅन्सल। जर गदा न लाय तो हांडी वेचोर कॅन्सल। कॅन्सल। देख बापू, हांडी वेचेर कॅन्सल वे जाव तो गदा लाय सारू कुण, गदा लाय सारू कुण? अब येन गदार जरूरत पड़गी, गदार जरूरत है। पड़गी। अब गदा चावच, गदा। चावच। ए, सतभक्त आचो न चावच। घर बेटू देवा। धीरू भाव आचो चावच रे, घर बेटू देवा। हा, हा, हा। असो भक्तिवान छ करताणी। हा महाराज। भगवान घर बेटू आवगो। आवगो बापू। कई कई लोक काची पक्की भक्ती करच। हा। काची पक्की भक्ती करवा कशाची देखाई? देखे रो। एक गामेम साधू आवगो। हा। साधू असो रे बापू। कसो महाराज? बडो पराक्रमी। हा। माथे पर जटा गिटा रे। आओ। कोनी का? हा। भगवा कपडा रे। हा। ठीकच वातेती समोर रे साधू, से लोक धोकरे, से लोक। धोकरे। से लोक कोण धोकरे, से लोक कोण? धोकरे। से लोक धोके पण या साधू। हा। सेन प्रसन्न वे वाते करे, वाते। कररो। जना बापू रे। हा, हा। से विचार किदे मनेन। किदे भगवान। कुईन कुई करताणी कलागो वाट लगामा येना ए। आओ। गदार नेमे पर आओ। ए भगवान। बोले रे वो गोरिया कुमारेर भक्तेन। ए बोले भाई रे। अब बोले छ, बोले छ भगवान, भगवान रे, आजो हनुमान। वो टाइमे पर। हा महाराज। हनुमान जी। हा बाबू। विचार किदो मनेन। किदो महाराज। भगवान से लोगो ओन प्रार्थना करेन। हा, हा। हनुमान केरो रे, विठ्ठल भगवानेन ओ। हा, हा। सांभळ रे, प्रभुजी कलागो, गदा बणेर वात मत केस रे तू आज मन। ए बोले भाई रे। मन बणेनी, बणेनी भगवान, भगवान रे, आजो हनुमान। हा, हा, हो। हनुमान जी के लागो। हा बाबू। ए पांडुरंग महाराज। ए भगवान। म से किदो जु कलागो। किदो बाबू। अवडा भला रामेर दूत बणो छू। बणो छू भगवान। रामेर दूत बणताणी लंका भस्म करन आयो छू कलागो। हा, हा। सीतान जीतन लायो छू, बडे बडे काम किदो छू भेना ए। हा। असो बलवीर बलशाली कच कलागो, सारी जगेम गदा मत करेस रे, हात जोडू छू तोन। ए भगवान। हनु बोले न लाल रे भगवान रे, भगवान रे, आजो हनुमान। वो टाइमे पर। काय हो भगवान? हनुमान प्रार्थना करच। करच बापू रे। प्रभुजी। हा। विठ्ठल भगवान। हा बापू। तू कलागो मन गदा गदा मत कर। हा। गदा करेन मन शरम आवछ। आवछ रे भगवान। बडे बडे कार्य कीदो छूं। कीदो छूं बापू। लंकान भस्म कीदो छूं। वा रे वा। हनुमानेर छाती पर लात दे हुबरो छूं। लीदो छूं बापू। बडे बडे सूरवीरेन मूर्छित कीदो छूं। हा, हा। पण गदार यवनी मत देस केलागो मन। मत दे रे भगवान। हात जोड करू छूं विनंती तोन। हा, हा। ए भिया। आओ। जर गदा तू न बणो तो अपमान वछ भक्तेरो। हा। मान रे मारी वातेन से केलागो, कमार दबेट दछ मन, कुण पोसिये रे, आपणे हात कटे कटाए भगतेन। हनुमान महाराज की जय। अन समाळ समाळ भगवान, भगवान रे। आजो हनुमान। हा, हा, हो। वो टाइमे पर या हनुमानजी प्रार्थना करछ विठ्ठल भगवानेन। हा बापू रे। विठ्ठल भगवान केरो छे। हा। जर भक्ते सारू आपण काम न करिया तो। न करिया तो ई भगवान। कटे कटाए हाते रो छे। वा रे वा। येर परिस्थिती कूं विये केलागो। कूं विये बापू। हनु के पर जना तू केरोस ती केलागो मन। हा, हा। भाग छेनी केलागो तारो केणो वलांडेना ओ। ए महाराज। म गदा बणू छूं भेन, पण एक सरत छ महाराज मारे कन। ए महाराज। म भूखे मुखे वाळो छे वानर रे, भगवान रे मारो रे। मन भूखनो छेनी भगवान रे, भगवान रे। आजो हनुमान। वो टाइमेन कछ? कसो बोला भगवान? से गदा कोली पर भूकू करछ केलागो। भूकू करछ बापू। गदीन देखन आंखी मीचू करछ। राके माई अलोटू करछ। अलोटू करछ। हा महाराज। वसो काम मन जमेनी मन। जमेनी। पछ हनुमान गदा बणगो, हनुमान गदा। बणगो। हनुमान गदा बणगो। बणगो भगवान। पांडुरंग हांडी घडरो। घडरो बापू रे। अन हनुमानच गदा पाडी आरो। ए महाराज। हांडी पाडी आरो तो काई थोडी पाडी आए काई बापू? थोडी भगवान। दुर्नागिरी पर्वतेन पाडन लाए जकोण माटी। हा भगवान। शोषण वेदेर गुंपानच वठा लाए जकोण माटी। हांडी काई वजन बापू न। हांडी काई समाळिये रे येन। ए भगवान। एक वळा भरी आरो एक लारी भरन। हनुमान महाराज की जय। लोक देखन जगन भगवान रे, भगवान रे। हे, लोक देखन जगन भगवान रे, भगवान रे। आजो आओ, आओ। हो, वो टाइमे पर या हनुमानजी हांडी पाडी आरो। पाडी आरो भगवान। असो गदा बणो, असो गदा बणो। भारी मोटो बणो बापू रे। कचर गदाच बणगो। हा, हा। हनुमान गदा बणे पर काई सदा सीधा गदा बणिये के? कोनी बणिये महाराज। एक लारी हांडी एक जणा ला दिया। अरे वा, वा, वा। अरे भडा केलागो। हा। अतरा दाड काई आपण गदा 15-20 हांडी पाडिये केलागो। पाडिये बापू। अन ती चार जाग पटकेन सात आठ फोन नाकिये केलागो। फोन नाकिये महाराज। अन ई गदा डुंडेरो कवडा भला गदा रे केलागो, ई डुंडे हाते वाळेरो। घणो मोटो रे भगवान। पछे। हा। दखान लगा दिनो। लगा दिनो भगवान। बाजारेम जाताणी। वा रे, वा रे, वा। दखानेन देखन लोक परेशान। हा बापू। कतरी भली हांडी भरी केलागो एर खन। एकले गदा परिया। नाना चरित्रेरी हांडी छ भेना ए। ए महाराज। लोक लेवाळ लेरे छ, देखेवाळ देखरे छ, एक एक घंटाम सारी दकान खलास वेगो भेन। ए भाई। ओरिया धनवान वेगो भगवान रे, भगवान रे मारो। गोरिया धनवान वेगो भगवान रे, भगवान रे, आजो हनुमान। हा महाराज। गोरिया धनवान वेगो। वेगो भगवान। गोरिया धनवान वेरे नंतर काय वेगो महाराज? से लोक ऊपर होटी कीची करेन लागे। वा रे वा। अब विचार किदे मनेन। हा। अजे कमारेन अजे कमार कछ। कछ बापू रे। भिया रे। हा। काई वेगो केलागो? काई वेगो? तू काई येर परक भांदो छी के? काई भांदो बापू रे? काई कोनी कळी केलागो मन परक। काई कोनी। अरे वेंडो दीवाना, आपण गदा से केलागो, गदीन देखन भूकछ केलागो। हा। हा, कोई गदा आलोटो मारछ केलागो। आलोटो, कोई गदा, हा, कोई गदा आखी मीचछ केलागो। हाव, हाव। आणि ई गदा हा। केती बोलेनी। बोलेनी भगवान। एकी वळा भुकेनी। भुकेनी बापू रे। एकी वळा चालेनी रे। हा, हा। अब येती फाल्ट काढा केलागो त बेटा येन। ए महाराज। बोला छ बोला।